এই বসন্ত ঋতুর এই সন্ধ্যারে সমস্ত পুনি থরে স্বাগত এবং অভিনন্দন জ্ঞাপন করুছি। অনেক সময় ধরি আমি আমার কার্যক্রম অভিভাষণে আমি সমাপ্ত করিছু। দীর্ঘ সময় হয়ে গলানি, সমস্তঙ্কর মন ব্যগ্র হেউছি কিছু উপভোগ করিবা পাই। তাহলে আমি প্রথমরে আমি ছাত্র ছাত্রী মানকু আমি উৎসাহিত করিবা। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवतु भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मनं सृजम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि जुगे जुगे। प्रभु जगन्नाथ खंडिया हाथ हेले कौन हेब, सारा जगत को से धरी रखिछन्ति। एई भगवानंकर विभिन्न अवतार अछि। केतेबेले से कृष्ण रूपरे कंसकु तो केतेबेले राम रूपरे रावण को बध करिथि। सबुबेले भगवानंकर धर्म संस्थापन पाई से अवतार ग्रहण करंती। तो सेई अवसर रे आज आम कार्यक्रम प्रथम अर्घ्य समस्त को आमे करताली दे करी आमे स्वागत जणाइबा। जोरदार करताली। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। मो जगन्नाथ, मो जगतर नाथ, मो स्रष्टा, मो सृष्टि, मो ही विलय, मो ही धारण करिथिली मीन रूप। मो कच्छप, बराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, बलराम एवं बुद्ध। मो ही सृष्टि करिथिली कुरुक्षेत्र रे महाभारत। मो केवल मो आ मो ही आसुछि कल्कि रूपरे। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। महाभारत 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 मु चक्रे बुलाए सारा जगत, मु चक्रे बुलाए सारा जगत। महाभारत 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 महाभारत।
ମାଟି ଖାଇ ପିଲା ଦିନେ କରିଥିଲି ପାଟିରେ ମୋ ବିଶ୍ୱରୂପ ଦେଖିଥିଲେ ମା ପୁରୁଷ ଭାତଳେ ପୁଣି ମାନି ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ କରିଥିଲା ମୋର ବିଶ୍ୱରୂପ ଦର୍ଶନ କୁରୁକ୍ଷେତ୍ରେ ବିଶ୍ୱରୂପ ସଖା ଅର୍ଜୁନକୁ ଦେଖାଇ ମୁଁ କହିଥିଲି ଉଠ ଗାଣ୍ଡିବକୁ ମହାଭାରତ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ ମୁଁ କରିଛି ହେଲେ ଧରିନି ଅସ୍ତ୍ର ଯୁଦ୍ଧ ମୁଁ କରିଛି ହେଲେ ଧରିନି ଅସ୍ତ୍ର ମହାଭାରତ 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 ଦୁଶାସନ ହାତେ ମୁହିଁ ପାଞ୍ଚାଳି ଲାଞ୍ଛିଛି କୋଟି ବସ୍ତ୍ର ଦେଇ ପୁଣି ଲଜ୍ଜା ନିବାରିଛି ଭଣଜା ରୂପରେ ମାମୁ କଂସକୁ ମାରିଛି ମାମୁ ରୂପେ ଅଭିମନ୍ୟୁ ଭଣଜା ନାସିଛି ଅର୍ଜୁନକୁ ବୃହନ୍ନଳା କରି ନଚେଇଛି ରଥରେ ତା ପୁଣି ମୁହିଁ ସାରଥି ସାଜିଛି ମହାଭାରତ ମହାଭାରତ କୁରୁକ୍ଷେତ୍ର ମୋ ଲାଗି ଧର୍ମ କ୍ଷେତ୍ର କୁରୁକ୍ଷେତ୍ର ମୋ ଲାଗି ଧର୍ମ କ୍ଷେତ୍ର ମହାଭାରତ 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 ମୁଁ ଚକ୍ରରେ ବୁଲାଏ ସାରା ଜଗତ ମୁଁ ଚକ୍ରରେ ବୁଲାଏ ସାରା ଜଗତ